एक कोई महाराज था, तो वो कहता कि कोई भी आदमी वे, कोई प्रश्न-पुश्न वे न, तो हूँ उतर दई, भने केड़ो वे, ओंझो वे, होरो वे। वो कोई पूछे महाराज ने प्रश्न न, महाराज डट देन उतर दे पासो। यूं करता करता खासी टाइम हुई न, एक दिन कोई ऊंध मगजो धक्यो महाराज ने। पूछे महाराज के हूँ पूछूं जके रो उतर देहो रो? तो कहो, पूछ दे। तो वो पूछ्यो के महाराज, आदमी रे शरीर रे मायने हेंग शरीर में रूंगता हुवे, पण हथाली में क्यों नी हुवे? महाराज मन में जाण्यो रे, आज रड़ो मिलियो। महाराज कह्यो के यूं है के हथाली में रूंगता यूं को है के म्हे महाराज हों जको जके तो क्यों दान पुण्य लेता रहो, जो दान पुण्य ले ले, ले ले। बाल हथाली में हुआ आप ही कोन। वो पाछो पूछ्यो के थे तो महाराज हो, दान लियो के न, बीजोड़ों रे क्यों नी, लारले जातियों रे? महाराज कहे, म्हारे दान ले ले न, रूंगत हथाली में है कोनी, बीजोड़ों रे दे दे न है कोनी। पाछो वो पूछ्यो के गोलिया, थोरे दान ले ले, रूंगत आया कोनी, बीजोड़ों रे दान दे दे, हथाली में रूंगत आया कोनी। पण म्यालो एक बेली एड़ो है जके रे के, जको नी तो केने दान दे न कोई ले, उए रे क्यों कोनी? महाराज पाछो कह्यो के देख भाई, के म्हे तो के दान ले ले, हथाली में रूंगत है कोनी, बीजोड़ों रे दे दे कोनी। हाँ, त्यालो बेली कहीं पहाड़े बूढ़ा हाथ मोहले कि 10 रुपया केड़ा दिन आया, हाथ मोहले मोहले, उए रे कोनी।